जोहार होरमा कुँड़ुख़ारिन, कुँड़ुख़ एजुकेशन चैनल नू निम्है होरमर की स्वागत रई। तो नाम पुथी एरा लक्कत खीरी झरिया भाग 2, इदिन टूड़करदस महावीर सारस। तो ई पुथी ता नाम जोक जोक और भी खीरी ईरका रअदत, तो निकिम मल ईरका रअदर होले पिछला वीडियो नू काला की एरके लेहोके। नाम इन्ना खीरी एरोत कुड्डा मड़क्का अड्डा, यानी इदी बाने के मतलब रई, इसकन जनम करम मंजा आ अड्डा। तो इसन एन्देर नन्दस टूड़ुस रअदस से दूसर गुसन कालर की असम नू कालर की असन बसचकस रात रअदस। तो तंग्है एड़पा नम्बर की असन इस हनी जिनगी खेपदस, असन मुज्जदस। तो असन रात रअदस, असन होरमर तंग्है खई गर रात रअनर, तंग्है अद्दा बगर रात रअनर। तो बादस कि जब जब हने परब त्योहार बरई तब तब एड़पा तरा ला याद बरई एन्ने बादस। दरी एक बार एड़पा तरा भी कुद्दना लेखा बरदस। जब 50-60 साल की मंदस कदस, हनी 80 साल की मंदस कदस हने। तो आ उल्लन बरदस होले एरदस कि एड़पा तरा हुरमी कुछ बदलारा केरा और तंग्है एड़पा तुन तस्सर दरी मुंजरा केरा। हने आस गे फिर घोखआ हेलरदस का अब एड़पा किर्रोन का इसन एंग्है पुरखा आलर गने एन भी मुंजरोन दरा इसन इबड़र गने मेटरोन कालोन एन्ने बअर की घोखदस। तो ई खीरी नाम एरोत, ई खीरी नू एन्देर एन्देर मंजकी रई, अख़ना गही चिहुट ननोत। तो लगे ओरे नन्दन। कुड्डा मड़क्का अड्डा। एन असम कालर अकय ढिबा अरजाचकन, अरा अरजाचका ढिबा ती अकय भोग नंजकन। धर्मे किरपा ती एंग्है आली हूँ अकय दव रहचा। अदी गही घोख विचार हूँ जुदा मल रहचा। औंगे एड़पा नू एका उल्ला हूँ टका टोड़े का एकअम लेखा कलहा मल मंजा। तेन्ने टूड़ुस बालदस कि एंग्है आली हूँ अकय दव रहचा, अदी चड्डे एंगा गे एड़पा नू भी एका उल्ला लड़ाई झगड़ा एन्ने एन्दरा हूँ मल मंजा। एंग्है बगर पंचे झना, बादस कि एंगदा बगर पंचे झना रहचर। होरमर एम चा बगान नू नलख नना लक्कम। एंग्है एड़पा नू एन्दरा मल रहचा, हुरमी रहचा। एंग्है चोन्हा मुक्का, जवान जवान ख़द्दर, सन्नी सन्नी नतिया बगर, एड़पा नू हुरमी लेखा आलो रहचा। हनी टूड़ुस एड़पा नू असम नू हुरमी लेखा आलो रहचा। ओना मोखा गे खेस तीखिल, चाँड़ लेखा किचरी डोड्डो का सिंगर पतर गे सोना चाँदी। पहें एन्देर अख़ोय एंग्है जिया गे असन थोथम राना लेखा लग्गा लगिया। टूड़ुस बालदस कि असम नू राचकन देखी असन गे एंगा गे एन्दरा मा रहचा, एंग्है खई रहचा, चोन्हा खई रहचा, एंग्है पंचे गो ख़द्दर रहचर, पहें एन्देर नना एंगा गे असन एको बढ़िया मल लग्गा लिया एन्ने बअर की बादस। एन्देर गे का एकसन कुड्डा मड़क्की रई आ अड्डन जिया एरम बिद्दी। टूड़ुस बादस एन्देर गे का एकसन बचपन बितचकी गुट्ठी रात रई आ अड्डन एरम तुक्की एन्ने बअर की बादस। पद्दा ता अखड़ा, तूसा कुंडी, अस्ता खल टोंका, टोड़ंग परता, एकअम तो एकअम पद्दा ता संगेरिन जिया एकासे मोधरो। मतलब बादस अस्ता तूसा गुट्ठी, अखड़ा, कुंडी, अस्ता खल टोंका, टोड़ंग परता, अरा अस्ता संगेरिन एकासे जिया मोधरो, एन्ने बअर की बादस। इबड़ा कत्था दिम मेद्दो नू हौंड़आ लगिया, का एन तंगआ अयंग राजी ती गेच्छा नन्ना राजी नू रअदन। इबड़ा दिम टूड़ुसिन बार बार जियन बरआ लिया, बआलियस कि एन एंग्है राजी नम्बर की नन्ना राजी नू गेच्छम रअदन एन्ने बअर की। ईद एंग्है राजी मल्ली, अरा एन ई राजी ता मलदन। चाह बगान नू नलख नन्नुम असानुम अकय खल उखड़ी कमचकन, दरा दौले कन एड़पा हूँ कमचकन। पहें एन्देर बओन एकअम परब अंड़सो होले पद्दा ता एड़पा सन्नी बेड़ा ता संगेर गही याद चितआ खच्चा लगिया। का कजब एन अक्कुन तंगआ पद्दा नू रओन राना दहकन। टूड़ुस बादस कि एन एड़पा गुट्ठी हुरमी दौले कमचकन, बढ़िया से उज्जा बिज्जा लक्कन, फिर भी एंग्है हनी एड़पा तरा ला याद हनी या करम गुट्ठी परब गुट्ठी बरओ होले एकदम बरना बेसे, इतरा बरना बेसे लग्गा लिया, याद बरआ लिया होले। करम अंड़सना ती मुन्द एन तंगआ राजी बरआ गे उरुक्कन। एन बलदस कि करम अंड़सना ती पहिले ईस एन्देर बअर नंजस, तंग्है राजी बरआ गे उरखियस। एका बीरी एन राँची टिसन नू रेल ती इत्तकन, मोखारो कोट अरा पंडरू पेट अत्तका आलर एंगन झेकअर टिकट एदआ गे बाचर। टिकट एदअर एन बहरी उरखकन, आ बीरिम खन नू खंजालखो निंदिया। टुडुस बअदस कि राँची अंड़सकन दकी एका बारी टिसन अंड़सकन असन एंगन हने पूरा मोखारो कोट अत्तका चर अबड़र टिकट एदआ बाचर। तो मोखारो कोट ने अत्तकी रहचा अबड़न, ने अत्तकी रहचा जैसन टिकट एदआ बाचर अदिन कमेंट नू तेंगके। बअदस कि असन एन अंड़सकन आ बीरिम एंग्है खन नू खंजालखो निंदिया केरा। एंगा लग्गिया ई राजी गा अनारी राजी तली। एन एका बीरी असम काला लक्कन, आ बेड़ा गा राजी एन्ने सहर मल रहचा। एन्ने कोहाँ कोहाँ बंगला, एन्ने चकड़ चकड़ सड़क, हुरमी दिम नन्नम एथरआ लगिया। एंग्है केरका 50-60 बछर के मंजा होओन। तो टुडुस के असम राजी केरका कै हन्नी बछर के मंजा, तो 50-60 साल के मंजा केरकी रहचा। इवंदा उल्ला नू इन्नम एन तंगआ राजी किर्रा लगदन। बअदस कि इवंदा उल्ला नू इन्नम एन एंग्है राजी किर्रा लगदन। एन एकअसेम जोक जोक हिन्दी कत्था ती आलारिन मेनर बस अरगा केरकन। तो बअदस कि एकअसेम कुछ कुछ एकअसेम हिन्दी कत्था बअर की मेनर की एन बस अरगा केरकन। कहे कि अत्रा तर थोड़ा दूसरे में कछनखरनर तो एकअसेम एकअसेम टुडुस हिन्दी कत्था बाते बस तक अरगियस। बस निंदिया दरा चलरा हूँ चिच्चा, जोक गहड़ी नुम सहर ती उरखर, मैदान कट्टर, टोड़ंग परता खाड़ खोसरा कट्टर, तंगआ पद्दा हेद्दे अंड़सा हेलरा। इबड़ा अड्डा आ बेड़ा नू टोड़ंग, पूंप, मन खंजपा, मन सन्नी कोहाँ झरना, डोड़हा ती निंदिका स्वर्ग लेखा लग्गा लगिया। एन अक्कु बस ती मुन्द एरदत। एन अक्कु बस ती इत्तकन दरा पद्दा काना डहरेन धरचकन। तो टूड़ुस एन्दरा बअदस, इबड़ा बेरा पहिले परता गुट्ठी एकासे बढ़िया एथरआ लगिया, लेकिन अक्कुन हुरमी मुंजरा केरा एन्ने बअर की। फिर ईस एसकन हन्ने काला लिस असन, इत्तियस केरस, अंड़सियस केरस। एंग्है छती अकय चकड़ मना हेलरा। मने ईस तंग्है गाँव हन्ने अंड़सियस केरस, हन्ने ईस गही छती अकय चकड़ मना हेलरा। अक्कु एन तंगआ एड़पा अंड़सोन, तंगआ ख़द्द फरिया ता संगेर गने ख़क्खरओन। एन आ बीरी कोड़हेम मोधरकन केरकन का एन 80 बछर गही पचगी मंजकन। मतलब टूड़ुस मने मने घोखालदस कि एन अब एंग्है एड़पा अंड़सकन केरकन, एंग्है पहिले ता संगेर गने भेंटारोन, एन्ने बअर की एकदम ईस गही छती चकड़ मना लगी। ईस तंगन अपने आप नू मोधरस केरस, का ईस गा 80 साल गही मंजस केरस अदिन। एकासे एकासे एन पद्दा अंड़सा हेलरकन, मानिम खेड्ड धीरेम चोआ हेलरा। जिया नू एकासे लग्गा लगिया अदिन बआ पोलदन। मतलब एकासे एकासे एड़पा अंड़सा हेलरा, सबके एकदम मन नू दोसरेम लग्गा हेलरा, एकासे एंगा लग्गा लगिया अदिन एन अक्कुन बआ पोलदन एंग्है बई करे, एन्ने बआलदस। ओन्टा ओन्टा आलोन थितबआ लक्कन, मने ओन्टा ओन्टा आलोन ईस टूड़ुस गौर नना लगिया। ओह, ईद आ पोखरा दिम तली एकइया एन मनखर नोड़ा लक्कन। दरा एन हूँ डुबऊ मनर एमआ लक्कन। पहें आलर गही इरिक्का पद्दा बहरी कोहाँ कोहाँ अमरय बगीचा रहचा। एकसन भइर बिड़आ टटखा, चिटखा, बड़ा, डुम्बारी, साहे सिरे मोखा लक्कब। टूड़ुस बअदस कि इसन थोड़े सुन पैराग्राफ अमरा केरकी रहचा एरदत। डुम्बऊ मनर एमआ लक्कन। पहें अक्कुन भट्टरा दरा सन्नी कुना मंजा। खिदोर अम्म चौगिर्दा अच्च खोप्पा अरा आलर गही इरिक्का। एन्ने बअदस का इसन एन ई हन्नी नुम, ई खिदोर अम्म नुम हन्नी भैंसन नोड़ा लक्कन दरा एन भी एमआ लक्कन। आलर गही मतलब इतरा, इतरा चौगिर्दा अच्च रआलिया अरा आलर गही इरिक्का गुट्ठी भी एन्ने रआलिया, एन्ने बअर की बअदस। पद्दा बहरी कोहाँ कोहाँ अमरय बगीचा रहचा, एकसन भइर बिड़आ टटखा, चिटखा, बड़ा डुम्बारी साहे सिरे मोखा लक्कम। बअदस कि पद्दा नू हन्नी टटखा बगीचा भी रहचा, अइय्या एम टटखा, चिटखा, बड़ा डुम्बारी इबड़ा हुरमिन मोखा लक्कम। एकदा का मिठाई ती हूँ बग्गे तीनआ लगिया। अबड़ा हुरमी खंडरा अरा खल बंचा। गोट्टा राजी पंगपंग। बअदस कि इबड़ा पूरा इतरा रआ लिया, टटखा पंजका गुट्ठी रआ लिया, लेकिन अबड़ा हुरमी मुंजरा दकी खल बंचा केरा, गोट्टा एकदम पंगपंग मंजा केरा। एन्ने बअर की तेंगदस। मुन्द एरदत, पद्दा अंड़सा ख़नेम खन खतपरिया ता संगेरिन बेद्दा हेलरा। बअदस कि पद्दा अंड़सा ख़नेम एंग्है खन खतपरिया ता संगेरिन बेद्दा हेलरा। पहें नीदी दुखे दिम ख़क्खरा। बअदस कि नीदी दुखे दिम ख़क्खरा। होरमर गा केच्चर मुंजरर, तंगआ एड़पा एका चाली नू नलर बेचर एन कोहाँ परदकन, अदी गही छापा खन हूँ छिपरकिम रई। बअदस कि होरमर गा केच्चर मुंजरर केरर, एड़पा चाली एकसन बेचना गुट्ठी रहचा होरमी द एका तरा मुंजरम केरा एन्ने बअर की। आ नेम्हा एड़पा धसरअर नीदी खज्ज इकला रई। बअदस कि आ बढ़िया कुना एड़पा धसरा दकी नीदी हज्ज कुना रई। आ अखड़ा एकसन उल्ला माखा पुरखा डंडी संगेम खेल अरा डमुआ गहजारआ लगिया। हुरमी मेट्रा पैरी पुतबेरी पेल्लर गही झुटिया खरखना मेंदरआ लगिया। आ तूसा हूँ भट्रा केरा। पद्दा बहरी बटकी तरा अकय कोहाँ बड़ा मन अयंग लेखा एमन खेंचकी रआ लगिया। बअदस कि अबड़ा हुरमी अखड़ा गुट्ठी हुरमी बट्ठरा केरा। अब हुरमी नम्है ऐसा हुरमी बट्ठरा केरा। अखड़ा गुट्ठी नू हुरमी बेचा गुट्ठी लियर होरमर अबड़ा हुरमी एका तरा हुरमी मंजा केरा एन्ने बअर की। बड़ा मन्ने भी जे एमन हिचकी रआ लिया, आद भी एका तरा मंजा केरा एन्ने बअर की। दिघा दिघा गड़सूर डाड़ा ता पद्दा इत्तका रहचा, अइय्यम एम ढिलुआ बेचा लक्कम। आ एकनुम लोका गुट्ठी अरा चाल गुट्ठी बेचा लक्कम। बेचनुम बेचनुम नीकिम रूसी मनर होले आरिन मनाबओर। एकअम एकअम बेरी गा अरबा नखरओम, दरा चीखा नखरओम। आ बड़ा मन एन्देर मंजा पता मला। एन्ने बअदस टूड़ुस। असन एम नुका चुकी बेचोम एन्दरा एन्दरा, नीकिम रूसी मनोम तो एन्दरा एन्ने बअर की बअदस। आ बड़ा मन भी एसकन मुंजरा पता मला, एन्ने बअर की बअदस टूड़ुस। मुन्द एरदत, जिया अकय कोड़हे कुहकारा, कुहकारा, मतलब जिया अकय कोड़हे कुहकारा टूड़ुस गही। ओहरे हाय तंगआ कुड्डा मड़क्का अड्डा नुम ई काया टूरा मंजा केरा। बअदस कि ओहरे एंग्है कुड्डा मड़क्का अड्डा नुम ई काया इसन टूरा मंजा केरा। यानी असन ने हूँ चिन्हा मल हेलरनर, इसगे संगे बंगेर होरमर मुंजरर केरर, अब इसगे असन टूरा मंजस केरस, इसगे असन ने हूँ मल्लर। तंगआ राजी नुम एन अनारी मंजकन केरकन, बअदस कि एंग्है राजी नुम एन अनारी मंजकन केरकन। एंग्है बचपन एसकन बिच्चा असन अनारी मंजकन केरकन, एंगन ने हूँ मा चिन्हा हेलरनर एन्ने बअदस। ने हूँ एंगन चिन्हा मल लगनर। बई ती बक उरखा पोल्ला लगिया, पहें खन ती झरझर खंजलखो नीदी उरखा लगिया। बअदस कि बई ती एन्दरा हूँ बक शब्द मा उरखा लगी, पहें खंजलखो ती झरझर हने हन ती खंजलखो झरझर उरखा लगी, एन्ने बअर की बअदस। संधी माखा घुट घुट उरखा रहचा। संधी माखा अउला थोड़ा उखा रहचा। एका बेरी उखिया जिया अखअम बल्ला। ई सब एन्दरा एन्दरा टूड़ुस एतना घोखआ लियस, एका बारी उखिया जिया अखअम बल्ला टूड़ुस गही। चिगला अरा अल्ला गही भुदना मेंदरा हेलरा। चिगला गुट्ठी साम मनी होले भुदिम पुदबीरी भुदी अन्नेम भुदा हेलरा। एन असानुम उक्का उक्कम घोखआ हेलरकन। अक्कु एन्देर ननोन। फिर खद्दर गुसानुम किर्रोन कालोन अरा चाह बगाननुम ई कायन हनी बिल्हाबओन का तंगआ कुड्डा मड़क्का अड्डा नुम खेअर तंगआ पुरखा कुंडी नू मेसरओन। अब हनी टूड़ुस की हनी घोखआ हेलरकदस का ई कायन लेले फिर हनी एंग्है चाह बगान नुम एंग्है खई गर तरा एंग्है एंगदा बगर तरा किर्रोन का कुड्डा मड़क्का एंग्है इसन बचपन बिच्चा इसन हनी मुंजरार की एन पुरखा कुंडी नू मेसरओन, यानी मसड़ा नू मेसरओन, एन्ने बअर की घोखआ हेलरकदस। तो इसन खीरी इन्दम रहचा। तो खीरी ज्यादा लंबा हूँ मल रहचा, और ई खीरी इसन मुंजरी, और ई नम्है हनी भाग 2 ता दो गो खीरी बछरकी रई, अदिन नाम चाँड़े एरोत मुंजोत और उसके बाद हनी खीरी झरिया भाग 1 ओरे ननोत। इदिन भी महावीर सारस टूड़का रअदस। तो और नम्है इसन खीरी मुंजरा केरा, इदिन लाइक ननके चिके, ताकि एंगा मोटिवेशन ई लेखा दिम बनचकी रओ। और इया ओन्टा कमेंट नना की तेंगके का टूड़ुस एसकन रआ लगियस, अरा एसले कुना एसकन बरचका रहचस, तंग्है एड़पा टूड़ुस गे एसकन रहचा। ठीक अन्ती इदिन कमेंट जरूर ननके चिके, ताकि नीम पूरा ध्यान से कहानी मेन्दर कि मा मेन्दर, खीरी मेन्दर कि मा मेन्दर, एन भी अख़ोन होरमर इन्ना दव उल्ला।